त आज हरे संगवारी हो डे 3, त हमन ह जल्दी जल्दी सामान ला पैक करके आ गेन बस म। त आज पूरा कोहरा रहिस हे, हमन ला घूमना रहिस हे आज भेड़ाघाट धुआंधार। त हमन ह आ गे हन इहाँ। त इहाँ के नजारा संगवारी हो बहुत ही सुंदर रहिस हे। इहाँ आए रहिन संगवारी हो हमर लक्ष्य के लगभग पूरा सदस्य आए रहिस हे, बस खाना बनाने वाले मन नहीं आए रहिस हे। त इहाँ के नजारा बहुत ही शानदार लगत रहिस हे। हमन इहाँ फोटो वोटो भी खिंचाए हन। ओखर बाद हमन ह सुबह से आए रहेन, त हमन ला खाना रहिस हे नाश्ता। त हमन ह नाश्ता खाए बर एक जगह रुके रहेन। त नाश्ता म बने रहिस संगवारी हो आज पोहा, अउ बने रहिस हे उपमा, अउ ओखर साथ मुर्रा के चूड़ा भी देत रहिस। फिर हमन ह जल्दी से नाश्ता ला खत्म कर लेन। ओखर बाद हमन ला जाना रहिस हे एक मंदिर, त हमन ह मंदिर में चढ़े के शुरू कर देन। त ए हरे संगवारी हो 64 योगी देवी देवता के मंदिर। त हमन ह आज बोटिंग भी करने वाला हन। त हमन आ गे नौका विहार। त मिलथन नेक्स्ट वीडियो म।